साड़ी ले जाऊँ, न्यू करूँ दो तीन तो काम। इतने कपड़े ले जाएगी सुनीता? फिर 2-3 दिन लाग जाएंगे ना उड़ै, तो 2-3 दिन यही कपड़े थोड़ी पहरे जाऊंगी मैं। क्यां तै लाग जाएं 2-3 दिन? तो डेली अप डाउन क्यों कर ले? टाइम कितना खोटा हुआ थमने कोनी बेरा। आण जाण में रह लूंगी फिर तो मैं। नाक मारण तै मतलब रह जा थमने तो हर बार। तो नौकरी छोड़ दे, जरूरी के सुनीता? मैं करण लाग रहा। अभी तो कमाऊं बढ़िया, घर चालण लाग रहा सुथरी ढाल। तो थारी कमाई तै हो जाएगी के बरकत? मन्नै पढ़ाई तो न्यू ए करी है, घर ना बैठण ती। पढ़ाई करी तो नौकरी लागी ना, ये छोड़ दे, जरूरत कोनी आपां नै। क्यां खातर छोड़ दे? थम बैठ जाओ ना फिर घर नै, मैं कमाण लाग रही रे। अरे मैं तो बैठ जाऊंगा घर नै, लेकिन मेरे बैठे तै होगा के? ना तो मैं रोटी टुक्का कर सकता, ना और किमे, घर का काम तू ही संभालेगी। माँ रही रे। माँ तो बीमार रहे, तन्नै बेरा, जब तक घर नै रहने की कहूँ। हाँ, इब तो जानबूझ के बीमारी के बहाने पागे उसनै, क्योंकि मैं बाहर जाण लाग गी। सारा का रोणा पड़ रहा है मेरी नौकरी पे। ये बात क्यों करा सुनीता? तो और किसी बात करूं? थम करण लाग रहे इसी बात है। नहीं, तू 4-4 दिन में आओ, एक दिन बता, क्या मतलब सै? तो 3-3 4-4 दिन बाहर रहूं ना, तो गुलछर्रे तो उड़ांदी कोना, काम सरे रहूं ना बाहर। इतनी एडवांस क्यों चाल रही है तू? थम चाल रहे एडवांस। मन्नै कही है के तेरे तै गुलछर्रे उड़ाओ है? तो बात तो यही आगी ना फिर। क्या बात आगी? थारी बातां की मतलब ये हुआ है, अक बाहर जाके बेरा ना के करती होगी। मैं ना हूँ, अप डाउन कर ले तू। रो मेरा बस का ना है, जाड्डा का मैं, रोज जाओ, रोज आओ फिर। तो क्या बिजली पड़गी? आड़ै सारा घर का धंधा फूक के जाणा पड़ा मन्नै। जोर पड़ा है क्या? हाँ, जोर पड़ा है मेरा तो। बहू काम नहीं करेगी, कौन करेगा? बहू नौकरी करण लाग रही, एक के काम होगा बहू पर तो। मैं तो कहूँ नौकरी छोड़ दे, मैं कर रहा नौकरी। हाँ, क्यों छोड़ दूँ रे? पर मेरे माँ बाप नै न्यू ए पढ़ाई हूँ के? एक के रट पकड़ रही है, न्यू ए पढ़ाई, न्यू ए पढ़ाई। तड़के पहले ना मेरा दिमाग खराब करण की तो जरूरत ना है। आई बात समझ में? एक आधा घर का काम करवा दिया करो ना माँ नै। जज कोन लाग रही तू, ठीक है? तो थम भी ना लाग रहे जज मेरे ऊपर। अरे तो मन इतनी फालतू क्यों बोला तू? ठीक है, कोना बोलती फालतू, चली जाऊं ना। डट जाती टाइम। डट, डट, बात ना, के बात है? पागल सूं के मैं? तो मैं ही पागल हूँ फिर आड़ै। अरे माँ बीमार रहा है, पहले तेरे तै कही है कदे मन्नै? तो मैं आड़ै घर ना रहूंगी तो माँ ठीक हो जाएगी? अक मैं डॉक्टर हूँ, दवाई दिवा ल्याओ। अब दिवाऊं हूँ, तो टाइम तै सेवा कर देगी, रोटी पाणी देगी, तो फर्क कोनी चीज का। और किमे? तो के का सुनीता, मेरा समझ मेरा तो किमे कोनी होया, वो तो थारे गया। मेरे के हो गया? तो फिर मेरा भी किमे ना होया। तो तू तो बदल गई एकदम तै। ए भगवान, इस आदमी नै कौन समझावे? मेरे तो समझ तै बाहर हो ली है सारी। कोई ना, एक बार माँ बापू तै बात करूँ तेरे लिए, न्यू मानो तू। इब्बे कर लियो, मैं मिला के दे दूं, मेरा कोई फर्क कोन पड़े। चाहे माँ तै बात करो, चाहे मेरा बाप तै बात करो, चाहे मेरा भाई तै बात कर लियो। मेरे फोन में रिचार्ज, मैं कर लूंगा। हाँ तो कर लियो, जाओ, इब्बे मिला के दूं, ले मैं दे। मेरा काम है, कद करूंगा मैं? दिमाग खराब करके धरती तड़के ही पहली। दिमाग कैसा है? दिमाग को काम ना करा तू। हे भगवान, लिख ले मेरा भी नंबर, मन्नै भी ला ले लाइन में। कद ठा होगा? ऐ। ठीक है, ठीक सै के? ऐ, कड़ै ठीक सूं मैं। ऐ, मन्नै ठाओ। ऐ। बैठ जाओ। किमे रोटी टुक्का खा सै के? किसे टूक खाऊं था? रोटी तो खा ले। अरे, तेरा तो पैर ही लंगड़ा सै, पर काया तो तेरी ठीक सै। किसी ठीक हो सी काया। हाँ। और ही काया ठीक। हाँ। ये देख, ये लत्ते न्यू बोली तन्नै धोणे सैं। मेरे क्यों करम फूट गए बुढ़ापा में। इतनी मशीन भरी पड़ी सै, 8 दिन के लत्ते इकट्ठे करगी। ये तो छोरा नाटै था, नाटै था ना अक लगवाओ नौकरी। हाँ, अरे खा ले गुलगुले, सारे काम करने पड़ेंगे तन्नै। मन्नै तो सा ठीक के सोची थी, न्यू सोची दो पीसे ले आओगी, घर में काम आंगे बाळकां के। फिर मन्नै न्यू ना बेरा था, या 4-4 दिन भी घरां कोनी बड़ेगी, पीजी में रहण लाग्गी। क्या ना होती वा घर में, बेरा सै ना घर में सारा काम करना पड़ेगा, बूढ़ा बूढ़ी की सेवा करनी पड़ेगी, खाओ अर लोट सो जा सै। ओ संतोष जिठाणी मेरी ठीक कह्या करदी, बिमला इस बहू नै ना नौकरी लगावै, तन्नै रासे हो जाएंगे, टुक्कां के भी लाले हो जाएंगे तन्नै। वाए बनगी। सांझ नै मैं करूँगा बात कुलदीप तै, आण दे सांझ नै। सांझ की तो सांझ नै सोच, ये लत्यां की तो सोच ले, इब धुआ दे मेरे गैल लाग के। मेरे पे टूटे फूटे आदमी, मेरे पे लत्ते धुआ। खुद शरीर काम ना करता मेरा। उसमें लाइट भी कोनी, वो मशीन में गेर दे, न्यू न्यू हला दे, बैठ के। करना पड़ेगा ये तो। करना पड़ेगा, और कौन करेगा? करना पड़ेगा तो ठा ले लत्ते, चाल। अरे, कहो तो लगवा दे नौकरी। खड़ी हो ली बे। उठ तो ले, मेरे पे चाल्या जा के? ओए, हे भगवान, ये दिन देखण तै पहला ठा क्यां तै कोनी लेंदा। इब कोई दुराणी जिठाणी भी कोनी आंदी धोरै, देख ल्यो। खाण की बारी सारी आ जांदी। चा बणा ले, बिमला दूध में पत्ती गेर दे, इब कोई रांड ना आंदी। ये रोण रोण करण जाण दे, खड़ी हो ले, मन्नै ठा ए दे। नीता, ए तन्नै दो बेरा बोल जी दे सुण ज्या करदा, कित मर गी ए? ए आजा। क्यों घणी डां डां करे सै, खड़ी हो ले। अरे गिरे। टांग मुड़ गई मेरी तो। ए, ए, इन्नै उरै धो ल्यूं ले। तो मन्नै पीटे सै, गाभ्यां नै पीटे सै। उठ जा। अरे मन्नै तो ठा। देख मेरी सुआक चबाणी आंदी, छात पे लखांदी होगी जरूर। खड़ी हो ले। ठा। ऐ, ऐ, राम रे। ले ठा मन्नै। ऐ, ये लाठी पकड़ ले। ऐ। हम तो ठीक सां बेटी, तेरी आवाज किमें बदली बदली लागै सै, के बात? बात के होती माँ, रोज कलेश हो रहा है घर में। क्यों बेटी, के बात? रोणा मेरी नौकरी पे पड़ रहा है, न्यू कह नौकरी छोड़ दे। कौन कह बेटा? तेरा जमाई कह, और कौन कह था? जमाई क्यों कह सै बेटी, नौकरी के न्यू लाग्या करै, बड़ी मुश्किल तै नौकरी लगाई सै हमनै, कितनी पढ़ाई सै लिखाई सै बेटी। फिर उनकै थोड़ी जोर पड़ै माँ, उननै थोड़ी पढ़ाई लिखाई हूँ। बेटी, एक तार लागता नौकरी छोड़नी नहीं सै, चाहे किम्मे भी हो ज्या। तो माँ ये तो कहण लाग रहे नै, न्यू कह मेरी माँ बीमार हो रही है, इसकी सेवा कौन करै? तो पहली कोनी दिखै थी, पहली रिश्ता करया जिद, जिद बेरा था नौकरी लाग रही सै, नौकरी तो करेगी। हाँ तो या बात है ना, बाबू समझा देगा, एक बार बाबू तै फोन दे दे, कदे बाबू न्यू कह मेरे तै बताई कोना। ले, कर ले बात, करो एक बार बात छोरी। ये नौकरी के है? हाँ बेटा, बता के बात सै? बाबू, ये नौकरी छोड़ण की कहवै है मेरी। बेटा, तन्नै मेहनत करी है, इतनी पढ़ी है, जब तो नौकरी लागी है। तो या बात कौन समझावै बाबू इननै? मैं आपे समझा दूंगा। या तो फोन पर बात कर लो, नहीं तो आ जा बाबू। फोन पे भी कर ल्यूं बटेऊ गेली, कोई इसी बात कोनी। और जो बीमार रहे तेरी सासू तो नौकर ला लेंगे एक, जरूरी कोनी नौकरी हटानी। तो बाबू, उननै तो बैर मेरी नौकरी तै है ना, काम तै मतलब थोड़ी ना है। तो बेटा एक बात बता, नौकर काम करण खातिर तो रखोगे, तो वो काम करी जाएगा। या बात तो बाबू मन्नै कह ही दी, मानते तो कोना, न्यू कह नौकरी छोड़ दे, तू घर नै बैठ जा, माँ की सेवा कर ले। कोई बात नहीं, मैं फोन करूंगा, फोन पे मान गया तो ठीक, ना मैं आऊंगा घर नै। हाँ तो नौकरी बातां थोड़ी मिल जा है, मेहनत करी है जब तो मिली है। ठीक सै, तू चिंता ना करे। ठीक सै बाबू। हाँ। उल्टी बात सै उनकी तो, कितनी मेहनत तै छोरी नौकरी लागी सै, बता नौकरी नै छुटवाऊं सै। दिमाग खराब करना है खामखा। पढ़ी थोड़ी पाई नौकरी, मेहनत करी तो लागी नौकरी छोरी। कोई बात ना, एक बार जाके आऊंगा मैं। फोन पे बात कर लिए, समझे तो ठीक सै, ना चाल पड़ांगे यार। ठीक सै। के हो गया? के ठीक ठीक हो रही है? क्यूकर माड़ा माड़ा मन कर रहे हो? अरे माड़ा के परवीन, सुनीता की नौकरी छुड़वाऊं बोले यार बटेऊ, और के मतलब है इस बात का? सुनीता की नौकरी छुटवाऊं है? और नौकरी छोड़ दे, मेरी माँ बीमार रहे है। माँ बीमार है। उसकी सेवा खातर। फिर नौकर रख लेंगे। बेटा, वा बात तो कह दी मन्नै सुनीता तै। तनख्वाह लेण लाग रही, पैसे कमाण लाग रही। मानते तो कोनी अगले। तो फिर ठीक सै काका, जाके बात करया, यो तो करनी ही पड़ेगी, न्यू तो फिर छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। हैं, इतने तो कागज काले कर लिए उसने, न्यू नौकरी थोड़ी मिली सै। ना भाई, कोनी छोड़ण दे हम नौकरी छोरी नै, एक तार लागता किम्मे भी हो जा चाहे परवीन। मुश्किल तै एक सरकारी नौकरी आई हमारे घर में, और तो किसे तै उम्मीद नहीं। समझा दे, जब मानै है तो ठीक है, ना तो आपां चाल पड़ांगे। यो जागा टीरी खां उड़ै, पढ़ाई पे ध्यान क्यों ना दे लत्ता? मन्नै देख ले, जमींदारी में रोल लिया मैं, ठीक है, मैं कौन जमींदारी में? परवीन, आपां चाल पड़ांगे बेटा। आपां तो चाल पड़ांगे, ठीक सै। और के? और ना मानेंगे तो फिर न्यू देख लेंगे और राखी नै छोड़ देंगे उड़ै। इसकी भी पढ़ाई चल रही है, या अपनी पढ़ाई भी कर लेगी और उनके काम में भी हाथ बंटवा देख लियो बेटा, जेड़ा करना हो। वो छोरी की भी नौकरी क्यों छुटवाई? खामखा माथा खराब करना था। हाँ, और तू दिमाग खराब कर दिया सब। इसने और संभाल लो, वो बाइक ने ठाए हांडे जा है। कॉलेज के बारणे आगे। यो ना सुधरे। क्लास कोन देंदा यो। अच्छा, तन्ने बेरा है। 1 बजे तै कॉलेज। लागी सरकारी नौकरी, ये तो न्यू हांडेगा मारे। हम भी लाग जाएंगे। ये देख, लाग ले तू। लागेगा मेरा बेटा भाई, लागेगा सरकारी। तन्ने मेर ले रखी है का किसकी? तन्ने बिगाड़ रखा है यो। मेरी माँ ले ली। बेटा, के ओ भाई, प्यार तो करे। परवीन, बिगाड़ा तन्ने यो शुरू तै। मन्ने के बिगाड़ा? मेरे तै रुपये मांग्या करता, रुपये दे दूं, इस तौर के वो तो नाश कर दिया, वो नाश करया तन्ने। आगे लिए तै। हाँ, मैं दूंगा तन्ने गिन्नी, मन्ने बिगाड़या है तै। मेरे तै भी दे दे भाई फिर। ओड़ा धरे हैं, परस जा काढ ले जा, कहती है। पढ़ाई पे ध्यान दे लिया। बिगाड़न लग रहा, राखी ना कौन बिगाड़ा है। देख ले माई, ये तो गैल पड़ जाए। काकी, तू नू मत कहे, इब इनके मैं प्रोजेक्ट वगैरह लेना पड़ा है, तो देना तो पड़ेंगे रुपये तो। म्हारे तो प्रोजेक्ट ना होते। इब काल ने रुपया ना नाट जाऊंगा तो नू कह दोगे, दोनों भाण भाई ने रुपया नाट जा है। अरे मैं इसकी ढाला थोड़ी ना बेफालतू में घूमूंगी। देख, तेरा पेट देख और इसका दोनों बराबर हो गया। ये तो खाते पीते घर की पिछाण होया करे, तेरे पे जा री सै दोनों, ठीक। तो थारा जोड़ था जब ना था मैं इसा। हाँ, म्हारा जोड़ था। हाँ। हांड्या करता गुरड़ता, मेरी दादी सारी बताया करती। इनने तो बात मजाक में ले जानी है। जब चलना ना बता दिए, मैं एक बार खेत का राउंड मार के आऊँ, नाके लगा के आऊँ हूँ। ठीक सै, जाए। और तू जाए, लेकर ना रिपेयर कर ले काम। तड़के चल, आज तो के चल जाएगा भाई। ठीक, खड़े हो ले नहीं बाड़ी तै। अच्छी बात तो नहीं थारी ये। छोरी मसां सी नौकरी लगाई थी हमने, अर थम ही नौकरी छुटवाण की कहो हो। अरे अच्छी बात सही मम्मी, एक फोन कर दिया उसने, सारे आगे इकट्ठे हो गए ना। बेटा, हम तो बतलाण आए सां, कोई लड़ाई झगड़ा करण को नहीं आए। तो फोन पर भी कर सको थे या बात तो। बेटा, मिल भी लेवांगे हम छोरी तै, के बात होगी? मिलण वाली बात तो कोनी है, तुम तो उलाहना लेके आए हो। तो के जुल्म हो गया फिर? कमाल कर रहे हो आप भी। चौधरी साहब, अच्छी बात करो हो। 6 महीने हो गए मन्ने बीमार पड़ी ने, आज ताई तम बेरा लेण कोनी आए। वाह, तो कौन सुना है? ये भी सीधा सिंगर के आगे जन नकाशी लिख डाला है। दोनों आड़े पड़ गया हम, लोग लुगाई लत्ते भी म्हारे धोरै गेर ज्या, लत्ते धोण खातर। शर्म नहीं आंदी उसने? नहीं, या फिर नौकरी छुटवाने की न कही है। हमने नू कही थी अप डाउन कर ले, ले। सवेरे करके चली जा, सांझ ने कर ले अपना काम ले। अच्छा, इतनी दूर तो वापसी कैसे आ लेगी शाम ताई? क्यों, 1 घंटा रास्ता है। हाँ, 1 घंटा रास्ता। आपने तो कह दी सारा दिन बालकां ने पढ़ाओ उड़े। देश आओ बाबा जी, देश जाओ है, वा एकली ना करती नौकरी। सारा दिन काम करके आवा वा, वा भी थक ज्या सै, न्यू बताओ मने, थोड़ा घणा थम ही टहला लिया करो। काम करण ने वा कसोला ना बजांदी उड़े जी, कुर्सी पर जाके बैठ जा है राणी बण के ने, अर आड़े आके पड़ जावा 4 दिन में हो जब भी। टाबर दिमाग ने थोथा कर दे सै जी सारा दिन। और फिर मौसी, जब थारे पे काम में ना बनता तो राख क्यों ना लेते कोई काम वाली? ले देन टुकड़ा काम वाली, बस सेवा कर देगी माँ बाप की। करे क्यों ना? झाड़ू पोछा तो कर देगी। इसी बात करे यार, तू पढ़ा लिखा हो गया ना, पढ़ा वाली बात करना रहा। तो कोई बात ना जी, गुस्सा क्यों करो हो? तू तो आराम तै बैठ के बात कर लियो, रोला थोड़ी करना रहा सीनू। अरे रोला ना करते, ये तो दबाण वाली बात होगी सर। हम उसकी नौकरी छुड़वा, जीजा क्यों ना छोड़ देता नौकरी? किसी बात करे है जीजा, रोटी पकी देगा। इन तो बुझणी। बोले भी ना जाना, जोर तो लग रहा बलवान। माँ डट जा, तू ना बोल रहा है। नो बुझणी आओ, आप बताओ भी, पूछो इससे, सीधे दी बात करे। मैं झाड़ू पोछा करूँगे? झाड़ू पोछा ना करो बेटा, तो? कोई काम वाली लगा लो, मिल जाएगी कोई ना कोई। आजकल तो रोटी बनाने वाली भी मिल जा सै। के जरूरत सै नो बताओ ना काम वाली की? तो मैं कमाण ला रहा, नौकरी छोड़ देनी तो अपनी। इन्हें तुम्हारी बाण बनानी सै नौकरानी। हाँ, घणे ने काम करा लिए तेरी बाण बताओ। तो कोई बात ना जी, गरम ना हो, करांगे किमे न किमे समाधान इस बात। परवीन तो समझदार है यार, इन्हें समझा के पल्ला पड़ जा तो किसी बेहूदी बात करें। बाबू। बेटा, आजकल 20-20 लाख रुपये दे सै ना, तो नौकरी कोनी मिलती। एक रट पकड़ राखी है, बोले नौकरी चाहिए कोनी, हमने नौकरी में लाग रहा हूँ, भूखे थोड़ी मरा हम। रुक जा बेटा, किस तरह है चौधरी साहब? छोरी की नौकरी की छुड़वाओ सो। कौन छुटवाओ है? छुड़वाण लाग रहे रे। ना, कोन छुटवान दे। वो आ गया पेट न फुला के, न शर्म आई तने? नू कर छोरी आई बस्या करे कदे। अग उजाड़ना है हमारा। तो रोला किस बात का है? रोला तो यो नौकरी वाला है। नौकरी वाला कोई रोला कोनी, को हम पहले के नौकरी छोड़ने की कोई भी कन देना है। हैं? छोरा भी एक के बात कहे, भाई अप डाउन कर ले। उन्होंने तो यह बीमार, उन्होंने मार दे शरीर तक कंडम। कौन करे हमारी सेवा? एकले आड़े पड़े रहो हम ही, छोरा ड्यूटी चला जा। थमने पहले कोनी बेरा था जी नौकरी का? नौकरी लग रही है छोरी, तो थमने बेरा तो था इस बात का, भाई थोड़ा घणा काम तो थम भी टहला लो, किमे जुलम हो सके। हाँ, तो नौकरी दुनिया लाग रही है, कौन कौन लाग रही है नौकरी? तो ये नौकरी क्यूकर छोड़ दे? म्हारी तो छोरी एक तार लागता नौकरी छोड़ा कोनी जी, थम ही बता दो। अरे तो हम छोड़ने की कोनी कहंदे, क्यूकर आग लगाओ सो? हम आग कोनी लगांदे जी, ये भी थारा कोई बात कोना, डट जा, अम्मी घणी देर होगी है, मैं तो मान जा राजी राजी, कोना छुड़वान दे नौकरी, हम तो छोरी ने छोड़ देंगे। ठीक सै, जड़ नौकरी करो, ब्याह दियो। या के बात कर हो रही है, बताओ। तो? के मतलब है इस बात का? तो ताली बात का के मतलब होया? अच्छा, या बुढ़ी तड़के मर जाएगी, फिर सारी उम्र का हमने ठेका ले रखा। मैं वाए बुझूं ना, ये बिना सेवा रो रो के मर जाएगी फिर। क्या करूं ऐसी बन्नो का? कौन सी है? नौकर रख लियो। कोन्या राखां नौकर। किसी बात लाग रही हो करनी? नौकर हमारे उजाड़न थोड़ी आ रहे हैं, हाँ। तो इसने कितनी बड़ी बात कह दी, बड़ी ये तो उजाड़न आ रे प्रवीण भाई। प्रवीण, ये तो न्यू सोच रहे हमने छोरी बेच दी, ब्याह की घाली है थारे। कोई ना, और किते ब्याह दियो जड़ै राज रह जाए, अड़ै तो काम करना पड़ेगा। बोलो रे छोरो। तेरे बाप का ढूंढ भर दिया था ठाडा। के भरया था? नू तो बता दे, के दिया था तन्ने? 200 रुपया काट लिया के 20,000 रुपया का। अच्छा, तन्ने काट था के थारा छोरी का, न्यू बताओ मन्ने, छोरी थी सब किमे दिया था। के था थारा? किमे भी कोनी था। था ए कोनी किमे भी। बात करा। डट जाए पर माँ, मैं बताऊं। अपनी बेटी ने सब दिया, देखी वो लाकड़ हो रे चौड़ा। किसने मांग्या थारे पे? और के दे दिया? खूब दिया। हम सरकारी नौकरी वाला दिखा था, अपनी मर्जी ते दिया थमने, ठीक है? ले जाओ, यो पड़ा थारा सांग। हमारी छोरी नौकरी कोन करती? करे जाएगी, हमने चाहिए कोन नौकरी। लोग तो न्यू कह हमारा नौकरी वाले ले आओ, और ताम इसे बेवकूफ लागे, न्यू कह नौकरी छुड़वावांगे। छुड़वाने की नहीं कहता, अप डाउन कर लो, माँ बाप की सेवा करो, फिर नौकरी करो। और उनकी मर्जी तो करेगी, अप डाउन करेगी। मर्जी करेगी तो थारा घरां कराइयो, फिर आड़े कोनी हो। चौधरी साहब। फिर उसे की मर्जी चाली, मेरे छोरे की चाली। एक बार। तू चुप हो जा, नाश करवाओगी तेरा घर का। नाश तो तम कराओगे जो आगे उरे सिंगर किने। सुन जा, सुन जा। बसण तो ता कोनी दे। समझा करे, छोरी ने समझा करे। नाश करेगी तू। ठीक है। बहुत बढ़िया। बहुत सुथरी। क्यों माथा मारा तू? छोड़ ना। छोरी ने समझा करे है। ओ चौधरी। छोरी का घर नहीं उजाड़्या करे है। मेरी बात सुन। ये तो हिमाती बन के आए हैं। कोर्ट में हिसाब बना दूंगा, सारा सब की भूल जाएगा पहले। तेरा कोर्ट देख लेंगे तो हम। देख लिए फिर। हाँ, हाँ। बात करो। काका, डट जा ने। तो तेरा काका ने समझा, हम ही नहीं कह के रहते हैं। काकी, तने दिया था, अपनी छोरी दी दिया है, इन परेशान कोन्या करती। और किसी बात लाग रही है करने? तो बेटा, ये समझदे कोनी, न्यू बता, छोरी मन्ने न्यू नौकरी लगाई थी। इस बात का हल काढांगे के, मैं लड़न थोड़ी आए हाड़े। इस बात ने मानदे तो कोनी, ये समझदे तो कोनी। अरे नौकरी ने के वा कलेक्टर लाग रही है, मास्टरनी तो है। मास्टरनी कलेक्टरनी है जी, म्हारी तो घाट कोनी कलेक्टरनी तो। कोई ना जी, अपना घरां रखो, उड़ै करवा लियो ड्यूटी, हमने कौन सी। कुलदीप जी, देखो न्यू है तब थारे भी आट लग गए, अक वा नौकरी पर जा है। अर मेरे लिए बाण राखी, पढ़ा तो सही। न्यू है, आड़ा घर का काम हाथ बटा देगी और साथ के साथ उसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। तो राखी ने भेज देंगे आड़े। राखी तो कोई आट कोन लागेगी। कै दिन कर देगी राखी म्हारा? राखी भी अपना कोई घर देखेगी। देख ले, ये बीच में किमे रास्ता काढां, तो ये पड़ पड़ के के रास्ता काढ़ा? तन तो कोर्ट का रास्ता काढ़ दिया, दे दे फिर कोर्ट में। तो म्हारी छोरी तो ईरखा सै बस। कोर्ट में खड़ी करण खातर पढ़ाई। छोरी तो ईरखा सै। कोर्ट में खड़ी करण खातर पढ़ाई थी के तने? 24 घंटे तेरी गूखोरी करी जा। गूखोरी ना, मैं खाट में घुसूं। आगे से। देखे नहीं सा, जांदा रह उड़ता है। यो ही सिखा है के प्रवीण। काका, और कोई थोड़ी करेगा, न्यू तन करना पड़ेगा, उसके माँ बाप सही भी है। तो टाइम सिर होया करे सारा काम। काका बेटा। बस, बोले ना, जितना बड़ा होता जा, उतना ही दिमाग पैदल होता जाता रहता है। भाई राखी ने थोड़े छोड़ दे, अर माने तो मान जाए ना, देखी जाई होगा वो। तेरा काका का तो दिमाग में गू भरया से। के होता था? वो सियाणी से। हाँ। गडौली में पड़ी है, के बिगड़ रहा है तेरा? चौधरी, एक तो छोरे ने समझा, कम बोल। घर बसाण खातर छोरा ब्याह था मने। समझा लेने। उजाड़न खातर कोनी ब्याह। मौसा मान जाओ, न्यू कहा कर राड़ ने घटा कर, बधाया नहीं करदे। अर फिर मैं राखी ने छोड़न लाग रहा, घर के काम में वा हाथ बटवा देगी, वा करे जागी अपना नौकरी। कै दिन काम करेगी प्रवीण वा? भाई, वो कुलदीप जाने। जो ब्याह राखी वा करके राजी कोनी, वा क्यों करेगी यार? तम जानो भाई। वा मेरी जिम्मेवारी है जी, मेरी बाण से, मैं समझाऊंगा उसने। ठीक से, सुनीता तै फालतू करेगी थारा। हाँ। अगर में कमी आवे तो मेरे धोरे फोन कर दियो। सुनीता ने तो कर दिया नहीं, हलवार कर देगी हमने। रुक जा, घणी ना बोल। बेटा, देख लिए के इनका, देख। काकी, तू चुप हो जा। किसे ने सही कही है, लड़ाई में लुगाई नहीं लेके जानी चाहिए। बेटा, तू एकला आ जा, और किसी बात थी तो क्या खातर ले आया था इन्हें, सिंगार क्यों रे? ये ले आया ना गैल, जब ये लड़ाई हो रही है, तू एकला आ जाओ, नहीं फोन पर बात करना, दिक्कत ना थी। ये तो माती बन बना के लड़न आए। हम चलां हां, तू सुन जाइए, ठीक से ना? हाँ। न्यू तो कहण तक गए, बेटी, जुकर तेरे ससुराड़िये कहा ना, नू कर तू। अगले नौकरी ना चाहते तो तू क्यों करे धक्कत है? मौसी, वो कहा करन, जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेंगे। अर मैं हाथ जोड़ू थारे आगे, कोई बात ना, मैं राखी ना सामने ही छोड़ जाऊंगा। तू क्यों हाथ जोड़े बेटा, तेरा के कसूर है? प्रवीण, एक बात बता बेटा, हमने तना भी दिखा है ना दोनों, क्या हाल हो रहा हमारा? बेरा तो उन्हें भी सै, फिर घर उजाड़न पा रहे सैं, उन्हें बेरा तनख्वाह ले अच्छी घरां बैठ जाए तो कोई दिक्कत ना है। न्यू है मौसा, इनका दोनों का माँ बाबू दोनों सै। मेरा बाप बचपन में ही चला गया था, ठीक, जाए तुम्हारे तक लाग रही है, वो भी लकवे का ही मरीज था, ठीक है, हमने बेरा है आदमी का के मोल हो है। उस मत्थो धोरे तेरी पार कुकर पड़ रही है भाई। कोई बात ना, मन्ने तो अपना बाप पे समझ रख्या है, अर सीर मरा वहाँ। ना, सुगली बात करे हो। कोई बात ना मौसा, पिछली सारी बातां माटी गेर दो, अर मैं राखी ने छोड़ जाऊंगा, अर आप भी ड्यूटी पे जाया करो जी रोज, छुट्टी ना करया करो। ठीक से जी, कोई ना, एक बार मैं चाय बना दूं, चाय पी जी। ना, ना, कोई बात कोनी, चाय की। बैठ, बैठ प्रवीण। और मौसी, दवाई पानी टाइम पे लिया करे। बेटा के दवाई पानी, मैं तो ठीक थी, सारा काम करया करदी पहला। मेरा हो गया टाइफाइड, ठंडा के परहेज होए कोनी। मेरा ओडड़ बड़े पतासा जोडड़ छेक सै, भीतर छाती में बोल्या भी कोनी चालता। कोई बात ना मौसी, हाँ। राखी करेगी देखभाल, ठीक सै मौसा। अर समझाया करो तम भी थोड़ा, हाँ। कुलदीप जी ने भी समझाया करो, न्यू गरम होए काम कोनी ना, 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 समझावें बेटा, समझावें। के तो है इसमें? ये छोरी ने पौधे बहुत अच्छे लागे हैं। साफ भी ना कर रखी। फेर इसकी दवाई ले आओ, वो आओ सै ना, वो फुहारा हगाल की न्यू करया करे, वो करो। लाना ही पड़ेगा माँ। कोई बात ना, यो तो मैं कर लूंगा। एक काम कर, बैग पैक कर ले अपना। बैग पैक, के बात होगी भाई? बात क्या होती है? सुनीता का जाना है बेबे। बेटी, उसकी सासू सै बीमार, और वो बूढ़ा आदमी, पैर में उसका न्यू दिक्कत है, और थोड़े बहुत दिन रह आइए। थोड़े दिन ना माँ, इतने इसका रिश्ता ना होंदा ने, इतना ओड़े रहेगी या। और छोटी ढाल काम करिए बेबे ओड़े। फिर माँ, मेरी पढ़ाई? बेटा, पढ़ाई भी कर लिए और बुराई ना दुआ दिए, ठीक है? और भाज भाज काम करिए और बाकी दिन अपने। के बात? चम्मा ना काकी, राखी नै ओड़े छोड़ के आऊं था। क्यों बेटा? तो और के करां काकी, क्यूकर न क्यूकर भाण का घर तो बसावां। तू कै दिन बसावेगा भाई परवीन? काकी, इतना काम चाल रहा है ना, तो चला लेने दे। और फिर बात इसकी पढ़ाई पूरी होनी रह रही है, साथ के साथ अपना ओड़े पढ़ाई भी पूरी कर लेगी। और दूसरी बात रही, ठीक हो जाई, के वा सदा बीमार रहेगी, इसी भगवान क्यों करे? बेबे, वा तो ठीक हो और चाहे ना हो, उसनै तो सुनीता का गेली खब्बी सै, सुनीता टिकण दी हो ना, तो देख लिए तू राखी ना टिकण दी ना। अपनी बात राखी ने बात काम की कोनी भाई, तो इसी बात करण लाग रहा। और के बात सै, न्यू बता दो। तने समझाऊं था मैं, उड़े भी काम ना चाहिए उनने। इतना फालतू ना बोल, ठीक सै, जितना तेरा काम है ना उतना कर ले, अपनी पढ़ाई पर ध्यान ना देता। भाई बेटा, तू भी समझ, जीवान छोरी उड़ै घालणी ठीक कोनी। तो क्या दिक्कत होगी, अपनी बाण का ही तो जा है। भाई, बाण का जा सै, म्हारा तो पसंद सा कोनी, ता हाँ भरया के परवीन। काकी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, ठीक सै, मैं जुबान दे आया हूँ। राखी, अपना बैग पैक कर ले। ना, तेरे पेपर पुपर होंगे ना, तो बटेऊ दुआ लेगा, और नजदीक पड़ा है। ना, बटेऊ इसा कोनी जीजी, आराम तै रह लेगी। और वो न्यू माड़ा भी कोनी नीत का। दिवाली का तो है ना। खातर घणी इसने दया आओ सै। बेबे, म्हारा तो पसंद सा कोनी, और आगे बेबे परवीन की मर्जी रे, तेरी मर्जी। दिवाले का तो होना तभी बिना ठ्याओ इसी रिश्तेदारी। हाँ। और थारे माथे बेरा ना के पड़ रहा है। तो छोरी घुट घुट के जीण लाग रही उनके। के मना घुट घुट के जीण लाग रही वा? नौकरी करण लाग रही ना सुख शांति तै। प्रमोशन हो जाएगा और पाछे इसे रहेंगे वो। अरे भाई, फिर मैं पेपर दूंगी या कूड़ा काम करूंगी? तो कोई बात ना भाणे, दिन में आड़े भी तो पढ़ा है नॉन अटेंडिंग तै। वाए पढ़ाई ओड़े कर लिए। यो कोनी समझा बेबे। याड़े भी तो करे है तू काम ही। क्यों सुनीता का पक्ष लेण ला रही सै? सुनीता घाट कोनी, ठीक है? इसी होना है तो अप डाउन कर ले, घर बसाणा हो तो। तेरे तै बड्डी सूं और काम कर ले, दो तीन कप चाय बना ले और जो मैं कहूँ ना इस तरह कर ले और जा। ठीक सै बेबे। ले वो सै मेरे चाल माँ के बच्चे, किताबां ठा ले। लाग रहा बकवास करने। यो भी मोटा दिमाग का सै। कद जाना है फिर? इब्बे छोड़ के आऊंगा, जाके ना अपना सामान घाल ले, जा। घाल ले बेटी, और भाज भाज काम करिए, ठीक सै। और तेरे साथ वा मौसी सै ना, उसका गोड्डा का तेल जरूर मसलिए। ये वहाँ जाके इन्हें भीतर समझा दे, ठीक सै। ठीक सै। किमें तो सुख होया, ये छोरी का आणा था। सुख सुख के, मन्नै कुछ सुत्ते उठ्या ना पाणी प्यावा सै ठा ठा की नै। ले मौसी गोली ले ली, इनु आया पाणी पी ले, ठंडा ना पिए। अर देख, बोले नै फूल से झड़ै सै। शरीफ छोरी है। यो भी तो उन्हें का परिवार सै। अर वो परवीन देख ले, कितनी लाकत सै। बोला, मेरी भाण नै छोड़ जाऊंगा मौसी मैं। ना, बढ़िया छोरा वो भी। हैं? बढ़िया छोरा। मौसा। हाँ बेटी। ले चाय पी ले। ले मौसी चाय। ले आई बेटी है। ले बेटी। देख संस्कार है, फर्क देख। और ये हुआ संस्कार। मौसी, पाणी ताता कर रख्या है, नहा लो ताता ताता। पां में दर्द रहवै, सेक लाग जागी पां के। बेटी, मैं तो दो तीन दिन में नहाया करूँ। हाँ, तेरा मौसा नहा लेगा, क्यों बीमार की देही है ना मेरी तो। मेरा नहाण नै कमे जी करया करे बेटी, जाडा घणा लागे मन्नै। मौसी, किमे जाडा जुड्डा ना है, गरम पाणी है, नहा ले। और फिर पां की मालिश कर दूंगी मैं। ठीक सै बेटी। नुआ बेटी, दो दिन हो गए ना नुआई। नुआ। मौसी तो नहा लेगी, आप भी नहा लो मौसा। ये कपड़े काढ दियो, धो दूंगी फिर मैं इनने। नहावांगे बेबे, नहावांगे। फिर नहाए पीछे रोटी बना रखी है, कहोगे जब घाल के दे दूंगी। हाँ बेटी, तू खा ले पहला। मैं तो खा लूंगी, पहला आप खा लो, नहा लो। ठीक सै। घाल दूं? अरे बेटी, घाल दिए। चा ना पिए, दूध ले लिए, अच्छा? ठीक सै मौसी। हाँ। पढ़ाई पे भी ध्यान राखी बेटी, देख, कदे म्हारी सेवा में लगी रहो कदे। ना, ना, पढ़ूंगी मौसा, दिन में खाली ना बैठी रहूंगी। अरे मैं ज्यां तै कहूँ बेटी, तेरा चा बरगा मुँह कोनी लागदा मन्नै, दूध ए पिया कर दिखा मन्नै। ठीक सै मौसी। हाँ, ठीक सै, ले, ले जा कप। चा बहुत स्वाद बना रखी थी। नहा लो, इब पाणी घालूं मैं। हाँ, घाल दे। घाल ले। देख्या, या छोरी आणी थी मेरे कुलदीप कै, तो कड़ै वो टोटा मेरे गल में घाल दिया। नौजां नै कुण रोकै, नौज तो सुनीता गेली। छोड़ दी करो। तन्ने ही पसंद करी थी। राखी। नमस्ते जीजा। नमस्ते। आ गए? तू कद आगी? मन्नै तो भाई छोड़ के गया है। अच्छा। आज। न्यू सोची बेबे तो नौकरी करे है, मौसा मौसी की सेवा हो जागी। और पढ़ाई किसी चल रही तेरी? पढ़ाई तो बढ़िया चल रही है, तैयारी कर रही हूँ, पेपर आने वाले हैं। पेपर आने वाले हैं? हाँ। कित तै चाल पड़े? चाल के, लवे आ रहे जीजा, इब तो एक दो महीना रह रहा है। तैयारी भी सही नहीं की मैं, कदे म्हारा बट्टा लवा दे, न्यू कह उड़ै गई थी, फेल होगी। ना ना जीजा, पढ़ाई तो करण लाग रही हूँ, तैयारी तो हो रही है, थोड़ी बहुत और हो जाएगी। आधा हूँ पढ़ लिए, और कोई किताब लेनी हो तो मन्नै फोन कर दिए, मैसेज कर दिए, लिख के दे दिए। इब तो आड़ै आ रही हूँ तो आप ए मंगाऊंगी जीजा। अर कहण का मतलब बिसर ना रहिए, कदे शरमा जा ना, क्यांतर मंगाऊं, पैसे खर्च होंगे। ठीक सै। ठीक है जीजा। मैं न्यू कहूँ थी, बेबे कै दिन में आया करे? तेरी बेबे आ जा टाइम तै तो दिक्कत ना हो, तन्नै थोड़ी आणा पड़ै। इब तो लड़के जा रही है, मैं कोनी आऊँ कोई दिन। जिसी समझ है, उसी बरतै है आदमी। के बताऊँ राखी, उन्नै जीणा हराम कर राख्या है। मेरे माँ कै तकलीफ है ना, तो कोई दिक्कत ना थी। कै दिन में हो जी, इब चार पाँच दिन में होगी, आओगी उस दिन पड़ी रहेगी, काम करने की नीत ए कोनी उसकी। कोई बात ना जीजा, घरां तो मन्नै ऐसा कोई काम ना था। मौसा मौसी की सेवा तो मैं कर ही दूंगी और साथ साथ पढ़ाई भी करती रहूंगी आड़े ते। अच्छा कोनी लाग्या फिर भी राखी। ब्याह हो रहा सारी चीज, फिर भी भाई साली घर नै आ रही है, काम करे है। शर्म की बात है सोचो तो, इन अगली का तो कोनी जमा भी। अच्छा तो ना लागे फिर जीजा, इब है तो लाचार है, न्यू बताओ। वही दिक्कत है ना, मैं ड्यूटी पे चला जाऊँ, माँ पे दिक्कत रहे सास उसकी, बाबू बेरा है। ये तो इन पे तो काम बनता ए कोनी। कोई बात नहीं, आप मुंह हाथ पैर धो लो, मैं रोटी घाल दूँ आपकी। हाँ, रोटी घाल दो। राखी। बेबे, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। बस मैं भी ठीक हूँ। एकदम तै क्यूकर? बस दो तीन दिन में आया करूँ मैं। अच्छा। और बता, तन्नै कोई तकलीफ तो ना है ना इस घर में? ना ना, सब बढ़िया है, मैं तो राजी हूँ। चलो, राजी होने चाहिए बेबे। और मन्नै तो आनंद हो रहा है मौसा मौसी की सेवा करके। कोई बात कोनी, यो आनंद थोड़े दिन का बेबे। मैं भी इस घर में ब्याही आ रही हूँ, यो आनंद मन्नै भी आया था, अर इब दुख मैं ही पा रही हूँ इस घर में। किसी बात करे बेबे, उड़ै भी यो ए काम था, अर आड़ै भी यो ए काम, और पढ़ाई भी होने लाग रही साथ साथ मेरी तै। चल, अच्छी बात है। चल, लत्ते बदल ले, मैं चा चू बना दूंगी आप ती। ठीक सै। राखी, टिफिन दियो। अच्छा। लो, अच्छे तै खा के आया करो आप। ठीक है। बचा के लियाओ टिफिन में। खा के आवांगे। आज बचना नहीं चाहिए इसमें। ठीक सै। सारा फिनिश करके। तुम्हें सामान लेना घर का? ना, कुछ ना लाना। लाना होगा तो मैं बता दूंगी। पढ़ाई ठीक चल रही है ना? हाँ, अच्छी चल रही है। पढ़ाई पर ध्यान दिए, ठीक सै ना? क्योंकि दिक्कत आगी, नंबर कम आ गए, तो मेरे तै कहेगा परवीन। ना ना, पढ़ाई पे ध्यान तो है। ठीक है, चलो, हैं? ठीक। रुको। हाँ, क्या बात होगी? इस घर में मैं भी हूँ, टिफिन तो मैं भी दे सकूँ हूँ। अर चश्मा लगाए पाछे भी ना दिखदा। चश्मा लगा पाछे दिखने की जरूरत कोनी, तो गाड़ी खातर है। हाँ, बता। फिर इस घर में मैं कोन्या के, अक या एकली राखी राखी दिखे है? नहीं, इस घर में तू है, लेकिन तेरी आदत कोनी नहीं। चार दिन में, पाँच दिन में लड़ाई हो जा, 10-10 दिन में दर्शन दे तू। इब रोज तो टिफिन वा ए दे है। फिर तन्नै के रुक्का मार के करूँ? इब घर में आगी जब कर ली इज्जत, घर तै बाहर चली जाऊं जब तो इज्जत करनी कोन्या। घर नै आगी तो के रुक्का मारूं, न्यू बता, तन्नै खुद देखना चाहिए। तन्नै कोनी बेरा ड्यूटी पे जागा, तै खुद ले आंदी ले टिफिन। तो मैं भी रसोई में थी, मेरा नाम तो लिया ही कोन्या। मेरे तै भी कह सको थी कि टिफिन दे दे। नाम लेने की जरूरत थी के? नाम लेके बोल ले हो, झूठ मत ना बोलो। मैं न्यू कहूँ, नाम लेने की जरूरत है तेरी? जंगल में कोनी रहंदा मैं, घर नै रहूं सूं। आ जांदी कमरे में लेके जाए तो बुला रखी है या। इसतै बढ़िया काम आली लगा लेती, मेरी भाण बुलानी जरूरी थी के? मन्नै ना बुलाई, परवीन छोड़ के गया। अरे पढ़ लेगी। कोई कोनी छोड़ के गया, किसी का बहाना मत लगाओ। तो के कहना चाहो तू, न्यू बता दे ना। कहना के चाहूँ हूँ, तन्नै कोन्या दिखती के? के कहना चाहो तू, मन्नै के दिखेगा? यो तो साफ साफ दिखण लग रहा है, मेरी भाण के गेल्यां नैन मटक के। शर्म भी कोनी आंदी, के बोलते हैं, तन्नै के बोला है? जान तै मार दूंगा। ते स्याणी बनती हो। मेरे को अठाया तो के हो जाएगा, सच्चाई कोना छुपे। यो तो सरेआम दिखण लाग रहा है, आंधा आदमी नै भी दिख जा। अक के चल रहा दोनों का बीच में? मुंह ना बंद कर ले, मैं बताऊं सुनीता तन्नै। मुंह तो अपना आप बंद हो जाएगा, मेरा मुंह बंद करे तो सच्चाई कोना छुपे। सच्चाई कोना छुपे। खुद का बस का किमे है कोनी, वो बेचारी काम करे, उस पे इल्जाम ला दे। हाँ, वा तो बेचारी दिखेगी ना, लुगाई बनन नै तैयार हो रही ना वा तो, वा तो दिखेगी बेचारी। मैं न्यू कहूँ, जान तै मार दूंगा रे, इसे में दाब दूंगा आंगन में, राजी हो रही हो ना, ठीक है, बोले भीतर ना। देख ल्यो, खुद तो काम करे कोनी, अर वा छोरी राखी आगा आगा काम करे है ना, तो इसका सुहाण कोनी। छोरा तो टिपने दिया था, उससे पलट बजा लिया। तन्ने धमकाई क्यों ना वा? मेरे पे चाल्या जा उठ के। हाँ, या ए कसर रह रही है, मन्ने धमका ल्यो सारे जणे, मेरे पे जोर चाला है थारा। इब तो राजी होगी होगी ना, चौड़ी होगी होगी ना तू, मेरा घर उजाड़ के ना, या ए चाहवै थी ना, एक दूसरी बन्नो आ जाए इस घर में। एक काम करे, मंदिर में ले जा इन्ने अर माला घलवा ल्या, फेरे करवा ल्या इसके। जब पड़ेगी तेरे कालजे में ठंडक। तेरा आग क्यों ना लाग जा काली जीभ आली? आग तो तेरा लाग जा। ए, तेरी बड़ा भीतर आली तू। तेरी ए बाण सै, के बोलण लाग रही तू? तो बाण है तो कुआरा में डाड़ा बिठाओगी के? तेरा शर्म लिहाज कोन्या के? गाम राम के कहेगा, थूकेगा तन्ने, बुढंगड़े। हाय बहू, के कहे, के भाई? सही कहण लाग रही हूँ बाबू, तू ही तो कोन्या काम का। अगर तू ही काम का हो तो इस घर में ये रोळा होणा ए कोन्या। किसी बात करे बेबे, शर्म कोनी आती न्यू? ए, तू तो चुप ए रह। यो म्हारा घर का मैटर है, तू बीच में मत ना बोला। तन्ने कोनी बेरा बेबे सारी बातां का। के ना बेरा बेबे, तू झूठे इल्जाम लगाण लाग रही। अगर तन्ने न्यू लागे ना इसा कुछ गलत है, तो मैं अपने घर ही चली जाऊंगी। ना, तू ना जा बेबे। एक काम करूँ हूँ, मैं झोला पैक कर ल्यूँ और मैं चली जाऊँ इस घर में। मेरी जगह कोन्या ना, तेरी तो जगह बणे रही है। ना बेबे, तू क्यों जाओगी? तू तो ब्याही थ्याही आ रही है, मेरे ऊपर रोळा हो रहा है। भाज के बड़ रही हूँ मैं इस घर में, ब्याही थ्याही कोन्या। माला तो तेरे गला घलेगी पे। न्यू के लखावा है? बहुत घणी बोल रहा है। हाँ, मेरा बोलणा दिख जा है, मैं मुंह पे कह दूँ हूँ, जा तो तेरा टाला के मुंह पे कह दे है, तू किम्मे कोनी कहण जोगी। हम ताते टिकड़े खा लिया ना दो, तेरे सुहाण कोनी। तो ताते टिकड़े तो मैं भी दिया करती, बता हजम ना होए तेरे। दिया करदी? पाँच पाँच दिन तोड़ बाहर पड़ी रह दिया करदी टिकड़े। बाहर पड़ी हूँ ना तो नोटां की गड्डी भी तेरे छाती में मारू हूँ मैं, पड़ोसियां का कोना दे के आंदी। आए, क्यों घणी चबर चबर करण लाग रही तै? 1 घंटा का बाबा मचा रखी तन्ने, न्यूए तेरा बाप करके गया था आड़े। कौन सी हमें तरफ चवन्नी ले ली? कौन सी दिए मारते तन्ने? कमाओ तो अपने खाता में रखे है। रहण दे बाबू, खा पी के नमक हराम मत ना करो। क्या नमक हराम कर दिया? कहण लाग रही मुंह पर ही बे। अरे जाणा है तो यो राह पड़्या, जा अपने ढूंढना, चल जा। तो इतने राजी मत ना हो, चली जाऊंगी, पर जाऊंगी ना तो थमने दिन में तारे दिखाऊंगी। जब जेल की हवा नहीं खुआ दी ना तो मैं भी असल बाप की बीज नहीं। खुआ दे जा। मेरी दावत की है यार, दिक्कत तो थी पहले। असल बाप की नहीं, तू भी हमने चक्की नहीं पिसवाओ तो गंदी ये काम करेगी और करेगी के? के करे थी यार, तमाशे दिखाओगी गाम में। दिक्कत ही आए, आके आए बननी सै। बुढ़ापा रुलना अपना। रुलना है तो एक दिन। कोई ना, हम तो जेल काट लेंगे, फिर रहण तो इब मैं भी नहीं दूं इस घर में इसने। भाई। सुनीता, तू आड़े क्यूकर बेबे? बाबू कड़े है, पहले तो न्यू बता दे मन्ने। बाबू तो उरे है, तू आड़े क्यूकर न्यू? घर तै काढ दी भाई धक्के मार के ने, और क्यूकर? बाबू। सुनीता। ले। के बात होगी बेटा? बताओ देखी, आंधी रोण लागी। किम बात सै बता। बात का तो बेरा ए बाबू तमने। घर तै काढ दी धक्के मार के। घर तै काढ दी? क्योंकि उनने मेरी जरूरत थोड़ी ना है। सुनीता। बहू तो मिल रही ना उनने। बहू मिल रही सै? के मतलब है? राखी बेच राखी रे, ये तो सारा घर का काम वाए करे ने। इस बात का बेरा था बेटी मन्ने, तेरे धक्के लागेंगे, अर वा लाग गे। ये सारे काम परवीन के सै। ठीक सै, बढ़िया तो घर मिल गया उनकी तो छोरी ने, अर म्हारी का धक्के लागणे थे, वा गए लाग। सही कह तू, ये बात सारी परवीन की गलती है। अर यो आ गया। ठीक सै बेबे। ठीक हो तो क्यों आओ यार? ठीक सै बेटी। तेरे करोड़े हैं सारे। करे बिगन सै ये, तन्ने करे सै ये बिगन। मन्ने कही थी, ना घाल भाई राखी ना, ना छोड़े। और जिस बात का डर था, वो ही काम हो गया। देख ले तन्ने, बिठा दी नी छोरी घर में। तो काकी, काम तो सारा राखी करे है, इसने तो अपनी ड्यूटी करनी है, तो इब क्या रोला रह गया सुनीता? भाई, मानू हूँ कि राखी सारा घर का काम करे है, पर बात या भी तो है कि उस घर में मेरी भी तो कदर खोगी ना। जब ड्यूटी पर तै घर ना आया करदी ना भाई, जब सारे जने बाट देख दे पाया करदे, अरे इब उस घर में मेरी कोई कदर ही कोना, जात भी ना पूछते। तो इसमें गलती किसकी है सुनीता? गलती भी तो तेरी ही है। मेरी क्या गलती है भाई? ड्यूटी पर जाती, घर ना आती, उनकी सेवा करती, अपने आदमी की कदर करती। अरे चुप रह रे, सारा बेगन तन्ने बोया है यो। ठीक सै, ब्याह दी तेरी बाण ने उड़े, मार ली घर में बैठ जाएगी। ऐसा मारूंगी रे, छोरी न्यारी न्यारी सै के, एक एक घर की होंगी, या पीजी में पड़ी रह मार के सेंट है। कवा क्यों नहीं सै बटेऊ की रे सासू की कदर करे। तो भाभी, एक बात बता दे ना, राखी उड़े छोड़ने की क्या जरूरत थी? मरे थे के वो एक दिन में? मजबूरी थी, अक भाई छोरी का घर बस जा। ताई, मजबूरी किमे ना थी, लोभ था थारा। अच्छा, म्हारा कट्टे भर भर बेच जाती या, म्हारे सै न्यू ना अड़ना है। ठीक है भाभी, कह दी तन्ने। ठीक है भाई, अपना निर्णय कर लो और उड़े अपना बिठा दो छोरी ने, बेशक थारी ने। बैठी सै म्हारी खातर, क्यों माड़ा हो? और कर ले सै तेरा भर नैर रा। आधे भांडे गेर ले रे। रुक जा। बोले बहुत सै। बात करने लग रहा है। आज तक हमारे घर में इसी कोई बात ना हुई। अर बाणे, तन्ने भी न्यू लाग गया कि मन्ने तेरा घर उजाड़या है। मन्ने तो उजाड़ दिया भाई, राखी नै उजाड़ दिया, तन्नै उजाड़ दिया। ए, घणी ना बोलै, इतना लखण पहला दे तेरी बेटी नै। अब बटेऊ की भी सेवा करिए, सासू ससुरा की। मेरी बेटी नै खूब लखण था, हाँ। सेवा। इब नौकरी, नौकरी, यो टप्पा दिखा था, आज कौन में बड़ बड़ बात करेगी? बेटी पीजी में रहिए और खाइए गुलाब जामुन रोटी और घर में सासू ससुरा की सेवा करिए ना। अर इब इसके काटड़े जो टांग गिड़े सै, नौकरी, नौकरी सै बस। बस ताई, बे फालतू बकवास क्यों करण लाग रही है तू? या तो राजी हो रही ना, मेरी माँ ने क्या कह दिया ऐसा? कोई बात ना। ठीक सै माँ, मैं तो बोलण की जरूरत कोनी, दोनों ने, ठीक सै। चल माँ। बेबे, न्यारे न्यारे हो, म्हारा पल्ला छोड़ो। चाट लिए। माँ। तौलिया दिए राखी एक बार। लो जीजा। माँ कित गई? माँ तो बाहर जा रही है जीजा, एक बार पड़ोस में गई है कुछ काम। अच्छा, अच्छा। मैं न्यू कहूँ थी जीजा, मन्ने बस पकड़ा दो म्हारे गांव की। क्या बात होगी? बस सुबह देख्या कोनी, कलेश हो रहा था घर में मेरे ऊपर। बेहूदी सै बात, उसकी बात तन्ने के सुणा दूं? तन्ने बेरा राखी। बेरा कोनी बेबे की किसी सोच है। अगर उसका काम ठीक होंदा, उसके लक्षण ठीक होंदे, तो ये बात करां वह, घरां रहां, सेवा करां माँ बाबू की, मेरी सेवा करां, कदर करां। बुझ जाए तो कोनी, घर ना आओ कोनी किसी ने, कोई काम करा है, फिर दुश्मन दिखे। बेरा कोनी जीजा किसे लक्षण है, पर मन्ने पूरा दिन हो गया रोते रोते। मेरे पे बर्दाश्त कोनी जीजा कि कोई मेरे बारे में कुछ कहवे। मानूं राखी, दुख हो है, लेकिन पागल है वा, उसकी बात मत सोचा कर, ठीक है? हाँ भाई, तन्ने सही नहीं लगता हो या तन्ने ऐसा लगता हो भाई मैं गलत हूँ, तो देख बेशक चाल, छोड़ आऊंगा तन्ने बस के घर, छोड़ आऊंगा गाड़ी में बिठा के। ना जीजा, आप तो गलत ना हो, आप तो बहुत अच्छे हो, पर बेबे के मन में बेरा कोनी क्यों आई या बात। मैं वा बताऊँ ना, कि उसने न्यू सोची, अगर देखा दिन, चार पाँच दिन में, तो पूछ लिया करते माँ बाबू, ये तू आई है, सेवा तू कर, उसने के पूछा? पूछा तो वही जगह जो सेवा करे। या तो है ही। तो बस तो, ये भी सोच बदल गई। आगे इसने तो या चाहिए थी, फलाना कलेश था, मतलब, मेन बात या और कुछ कोनी। ठीक है। अरे भाई, तन्ना की मैं देख, जी नहीं लगता है, किसी बात हो तो अलग बात सै, बाकी जी तो लाग रहा जीजा, पर फिर मेरी वजह तै घर में कलेश होवे, रोला होवे। पहले के तू थी राखी, पहले भी यही काम था उसका तो। तू तो ब्याही होगी, पहले के था, घर ने ना बढ़िया थी बता। मन्ने टेंशन ले। पर न्यू है माँ, थोड़ा बहुत आराम और रह रहा हो जाएगा, इसके थोड़े बहुत दो एक महीने की दवाई और है, फिर वैसे चली जाइए तू, मेरी माँ चला ली काम। ठीक है जीजा, इतने मेरे पेपर भी हो जाएंगे। हाँ बस फिर मैं छोड़ आऊँगा। फिर छोड़ आइयो आप मन्ने। कोई दिक्कत कोनी। सीनू। हाँ बोल, के कहता? के बात रै? बात का तन्ने सारा ही बेरा प्रवीण, घर में जो हो रहा है। भाई, मन्ने तो सारी बात का बेरा है, पर लागे है तन्ने कोन्या बेरा। अरे तन्ने सच में न्यू लागे है अक मन्ने सुनीता घर उजाड़या है? के बात, आज वा तेरी बाहण होगी, मेरी किम्मे ना लागती? प्रवीण, लाग्या लुग्या तो किम्मे ना होंदा भाई, म्हारी भाण का घर उजड़या है, दुख सै म्हारे इस बात का। तेरी लाग तो राखी ने कोनी भेजा भाई तू। भाई, मन्ने राखी उसकी भलाई खातर भेजी थी, अक वा आराम तै नौकरी कर लेगी, अरे इतने उसके पेपर हो जाएंगे, मौसी मौसा की सेवा कर देगी। तन्ने देख लिया ना भाई, के नतीजा होया इन बातां का। तो ये नतीजा भी तू ले आया है भाई, काका काकी ले आए हैं। ठीक है, अगर सुनीता ने शुरू दिन तै समझाओ ना, तो ये दिन कोन्या आओ। छोटी सी बात लगा ले, छोटी से का बाप मरया था मेरा, जब तक काका की गैल लाग रहा हूँ मैं खेत में, मैं अपनी भी पढ़ाई कर सकूँ था। काका ने कति साफ मना कर दी थी, अक सुनीता ने 12वीं करे पाछा हम कोन पढ़ावां, फिर भी मन्ने वा पढ़ाई और फिर वा नौकरी लाग गई। जब मेरे मन में यो पाप होंदा, तो मैं शुरू दिन तै ही ना करूँ यो काम। अर तू हाँ बता दे, तेरे तो कोई कमी होण दी है के? जब तन्ने इतनी सी चीज मांगी है ना, वा भी मैं ले आया हूँ, किते न किते तो दुखी सुखी होकर न। भाई, हालात ऐसे हैं प्रवीण, मैं तन्ने गलत कोनी बतांदा, पर मैं के करूँ भाई, मेरे पर सुनीता का हाल कोनी देख्या जांदा यार। तो सुनीता का हाल भी तू सुधार सके है, ठीक सै? उसका यो घमंड काढ नौकरी का, घर का काम करवा उस पे। जब उसने यो एहसास होगा अक नौकरी के साथ साथ काम भी कर सके वा घर का, ठीक है? बाकी भाई, अगर ज्यादा नहीं सा लागे है ना, तो सीनू मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। भाई। ठीक है सीनू, न्यू रोए काम ना चले भाई, सुनीता ने समझा, ठीक सै? उसने समझाओगा ने, जब काम चलेगा। काका ने कह, काकी ने कह, तब मक्कल लगा सको हो उसके। भाई, और जब वा भी नहीं सुधरी ना, पर बस जा उसका घर। जब वा भी नहीं सुधरी ना, तो सही में उसका घर उजड़ जाएगा। और रही राखी की बात, 15-20 दिन की बात रह रही है, उसके पेपर हो जाएंगे, उसने मैं ले आऊँगा उड़े तै। पर एक बात बता, और फीस भरनी थी, वा भर दी थी? हाँ, भर दी थी भाई। ठीक सै, अगर पैसा की जरूरत पड़े ना, तो 15,000 रुपये तेरी ताई धोरे धरे हैं, ले जिए। ठीक है भाई। ठीक सै। अर काका नै कहिए, देख मेरे तै बोलता कोन्या, उनके मुंह में सपरा मरवाणा है। कह दूंगा भाई मैं, थोड़ा दुखी है घर के भी, तन्नै बेरा है प्रवीण। कोई बात ना, मैं गया भी था, अपणे मरवाऊं था, सोचा काका आले मरवा दूं, पर उसने सीधी तो कह राखी थी, अक उसनै पां ना धरण दियो। ठीक। मैं समझाऊंगा बापू नै भाई। काका तै अर काकी तै बात करिए इस बारे में जरूर, ठीक सै? ठीक है। अर रोया ना कर, रोए काम कोनी चालै, ठीक सै? तू संभालेगा अर पढ़ाई पे ध्यान दे ले, कदे न्यू सोचै दूर हो गया, रैपटा नहीं चलूंगा। हाँ बेटी। सारा काम हो गया, ये और कोई काम बाकी है के माँ? बेटी, कासण पड़े, लत्ते पड़े, तन्नै बेरा है, मेरा पसीना माथ दिया जाना है, मेरी तो छाती जाम हो रही सै जमा। ए माँ, एक काम कर, बर्तन मैं आके मांज दूंगी, नहीं तो गर्म पाणी धर राख्या, तू भी मांज दिए, मैं 10 मिनट लेट हो रही हूँ माँ आज भी। आए सुनीता, मेरे पै बर्तन मंजा तो मैं तन्नै क्या ना कहूँ बेटी, छाती तो मेरी तो सांस आंदा ना, ये गोड्यां में बा मेरा चाल्या जांदा ना, हाल्या जांदा ना, जामा सीळा में पां दिए हूँ, तो मैं तन्नै क्या ना कहूँ। बेटी, आज आज की छुट्टी मार ले। माँ, पागल हो रही है के? रोज रोज छुट्टी, परसों भी छुट्टी करवा राखी तन्नै। न्यू तनख्वाह थोड़ी देंगे। अर थारे तै तो बढ़िया वे थे, लड़ झगड़ के कम से कम चली तो जाया करती, छुट्टी तो ना मरवाया करते वे। आए, के कहणा चाहवै सै सुनीता तू? कहना के चाहूँ हूँ माँ, न्यू तो तू समझदार है, थारे तै तो बढ़िया वे थे। अरे कितना ही काम करूँ, फिर भी थारा गुण श्यान कोन्या। बेबे, और किमे छोड़ जाइए तो कासण, कासण तो फोड़ जाइए। अच्छा, बेरा सै मन्नै। ठीक सै। के बात सुनीता, देख लिया, ये बढ़िया ढाल रहती होगी। हाँ भाई, बहुत बढ़िया ढाल रहूँ हूँ। के बात, याड़ै भी तो तन्नै 8-9 दिन की छुट्टी कर ली होंगी महीने में। जै ये छुट्टी तू ओड़ै कर ले हो, अर टाइम तै ओड़ै काम कर ले हो, तो आज तन्नै यो दिन ना देखणा पड़ो। अर राखी मन्नै तेरी भलाई खातर भेजी थी, अर फिर भी उस बेचारी पर बदनामी बंध गई। भाई, मेरी अकल पर पत्थर पड़ रहे थे, मेरे समझ में ना आ रही थी कि वो एक काम मैं आड़ै करके जाऊँ हूँ, और फिर भी सौ बात सुना दे मेरी माँ। इब तो मैं किसी आगे कहण जोगी भी कोना। भाई, तेरे आगे हाथ जोड़ूँ, एक बार उनसे बात कर ले, अगर बात हो जा तो मैं चली जाऊंगी, मैं सारा काम कर लूंगी भाई, बस मेरा घर बसवा दे। बावली, मैं कोन्या तेरे तै नाराज, नाराज तो तू हो के आई थी ओड़े तै। अर जै सुथरी ढाल सेवा कर ले, काम कर ले घर का, अर अपनी ड्यूटी भी कर ले, वे के नाटैं हैं, उनका भी तो यो ही कहना है। भाई, गलती तो मेरी ही है, वे ना कहा करते कि तू छुट्टी मार ले, अक तू नौकरी छोड़ दे, सारी झूठ सात तो मन्ने लगाई है भाई, उनकी गलती कोना, गलती मेरी है, मैं मानू। कोई बात ना, मन्नै राखी तै कम कोन्या तू, ठीक सै। अर ऊँ भी मन्नै परसों राखी लेके आणी है। एक काम कर, आज तो तू ड्यूटी पर जा, मैं माँ नै भेज दूंगा, वा धो देगी कासण। ना भाई, माँ नै ना कहिए, मैं ही मांज दूंगी, कोई बात कोनी, डांटे तो लागेंगी, एक दो डांट और खा लूंगी। मैं मांज दूंगा। एक काम कर, रेडी हो अर ड्यूटी पर जा, ठीक सै? अर परसों राखी नै लेण जाऊंगा ना, जब तन्नै गैल ले चालूंगा, ठीक सै? जा, तैयार हो ले सट दे ही। लाग तो गई। तो पाणी गरम कोनी होया के? सवेरे तो सांझ होगी। ये तार हाल रही थी, मसां ठीक करी है। हो गया? ये बोलना रहा, सूं सूं हो, देखण तो लाग रही थी। मौसी, राम राम मौसी। राम राम। राम राम मौसा। राम राम भाई। बस, पैरां की तो कोई बात कोनी, जेल कराओ थी हमारी, क्या खातर ले आए इसने? इसी सी बात करे है मौसी, लिकड़ गई होगी छो छो में, और फिर या भी बालक सै। छो में लिकड़्या करै के भोला बेटा। माँ, मेरै सारी बात समझ में आ गई, गलती होगी मेरे तै, माफ कर दे मन्नै। मौसी, इतनी गर्म होए काम कोनी चाल्या करे, ठीक? अपने बालक समझ के माफ कर दो, और फिर माफी तो मांगण लाग रही है या। हम के माफ कर देंगे, इन्हें तो भगवान भी माफ ना कर सकता। इसे इसे बोल बोल या भाण के बारे में भी। माँ, आज के बाद मैं कोई सी गलती ना करूँ, और सारा घर का भी काम कर लूंगी, और थम कहोगे तो नौकरी कर लूंगी, नहीं तो नौकरी तो जरूरी, मन्नै मेरा परिवार है। गलती होगी माँ। किधर बेटा? मैं ड्यूटी जाऊँ था बाबू। राम राम जी। ड्यूटी पाछे जाइए, पहले ड्यूटी नै संभाल ले आगी। संभाल राखी, तीसरे दिन का काम है। टिफिन ला दे मन्नै। हाँ, टिफिन तो ला दूंगी मैं। लास्ट गलती है मेरी, आज के बाद मैं कोई गलती ना करूँ। सारी बात समझ में आ गई। मैं अपना परिवार समझ में आ गई। वो आकाशवाणी होई के? आकाश करके आई मैं। आकाशवाणी कोन्या हुई। ओड़ै काकी नै किमे घणी दुखी कर दी। घर का काम भी करके जाती और फिर ड्यूटी भी करती। जब इसकै समझ में आई है, अगर जब यो काम मैं ओड़ै कर ल्यूं, तो कम तै कम घर तै बसारा हुआ हो। कुलदीप। हाँ बाबू। सवेर का लिकड़ेड़ा सांझ नै घर नै, यो भूलेड़ा नहीं कोन्या। अर जी, मैं भी हाथ जोड़ू हूँ। कोई ना बेटा, अब घर बसा लो अपना, कोई ना। राखी नै खंदा दो, अर इसनै राख लो। कोई ना ते। आखिर में तेरी ब्याही है बेटा, हाँ। कित जाओगी न्यू बता, इसकै आगी समझ। माँ, एक बात बताऊँ, ये दुखी थी ना, जा म्हारी आड़ै आगी। चार दिन पाछै देख ले, इसी माँ तै बतलावैगी, फेर सींग खड़ी कर लेगी। भाई करेगी तो अपणा खोवैगी बेटा। देख लियो जी। म्हारा तो के लेवैगी। बता दे बेबे, बेबे। ना भाई, कोई गलती ना करूँ, थमने कदी शिकायत का मौका ही ना दूँ। इब तो या न्यू कहवै है जी, जब तम कहोगे तो नौकरी कर लेगी, ना तो नौकरी भी छोड़ देगी। यार, नौकरी कोई दिक्कत थोड़ी है, देश करण लग रहा है, कितना काम है, चार जणे सारे हम, सवेरे करके चली जा, शाम नै कर ले। देख ले बेटा, तू जिम्मेवार बणन लाग रहा है इसका, तू जिम्मे ले सारा। कोई ना तो तेरे पै करा लूंगी सारा घर का काम मैं तो। कोई बात ना मौसी, मैं रह लूंगा यार, मैं कर दूंगा। हाँ। अर जा, बढ़िया सी चाय बना ल्या। हाँ भाई। राखी कोनी आई के? पेपर देण जा रही, आखिरी पेपर, आण आली होगी, बस टाइम हो रहा है। अच्छा। ठीक सै बेटा, ले आऊं। एक बार बस। ठीक सै, आप कित जाओ थे अभी? मैं ड्यूटी पे जाऊंगा, छुट्टी मारूं आज मैं। आज मार ले बेटा छुट्टी, चल। मार ले भाई। कोई बात ना जी। आज तो खुशी का दिन सै। राखी, उसकै तो तेरी इस भोली ढाली भाण नै माफ कर दिए। किसी बात करै है बेबे, तू तो मेरी बड्डी भाण है, छोटी भाण पै माफी थोड़ी ना मांगे करै। कोई ना, गलतफहमी हो जा है। अर तू इब सुथरी ढाल काम करिए, देखे कदे मन्नै उलाहना दवा दे। ना भाई, किसी बात करण लाग रहा है। मौसा मौसी की बहुत सेवा करनी है। तेरे तै भी ज्यादा सेवा करूंगी, ठीक है? हाँ, कुछ तो ठीक हो गए और कति ठीक तन्नै करने हैं। ठीक सै बेबे। हाँ। तू भी ध्यान रखिए अपणा। हाँ। अर एक बात और, तावले आवांगे होळी का सीधा लेकै नै, ठीक सै? ठीक सै, और राखी नै ले आइए। देख लूंगी बेबे मैं भी। देख ले, तेरे पड़ोस में को हो तेरा देवर दावर जो लाग रहा हो। मोटे, इब्बे ना कराऊं मैं ब्याह। ठीक सै, देखियो जी, इसका भी आपनै ही देखणा है। कोई दिक्कत नहीं, करवा देंगे। आ जाइए। मैं बस छोड़ आऊं बस स्टैंड पे। ठीक है। आ जाओ। ठीक है बेबे।